नमस्ते फिनल्यान्ड सन्चै हुनुहुन्छ? मस्ट नो फिनिस डिसेम्बर भोकाबुलरी फर अल इमिग्रेन्ट्स इन फिनल्यान्ड। यो चाहिँ तपाईँहरूले जान्नै पर्ने फिनिस भोकाबुलरी है। Joulukalenteri, itsenäisyyspäivä, joululoma, jouluaatto, joulupäivä, jouluruoka, läjät ja joulupukki, lunta ja luistelu. Joulukalenteri, lapset avaavat juudenluku joka päivä. केटाकेटीहरूलाई चाहिँ यो यौली क्यालेन्डरमा चाहिँ एकुन्टा ढोका खोल्छन् अनि सरप्राइजिङ गिफ्टहरू हुन्छ है। Itsenäisyyspäivä, Finnish Independence Day on 6. joulukuussa, ensi lauantai. अब आउने शनिबार फिनल्यान्डको इन्डिपेन्डेन्स डे हो। Muistakaa katsoa Yle TV, Yle Areena. Yle TV चाहिँ हेर्न नबिर्सिनु होला itsenäisyyspäiväमा। Joululoma, koulu meni kiinni 20. päivästä ja avataan ensi vuonna tammikuussa loppiainen jälkeen हैन। स्कुलहरु सबै बन्द हुन्छ 20 तारिकबाट अनि 6-7 तारिक चाहिँ स्कुल छ जनवरीमा। Jouluaatto 24. päivä 24 डिसेम्बरमा चाहिँ jouluaatto सेलिब्रेट गर्छन् हैन, खानाहरु खाने, गिफ्टहरु सेन्ड गर्ने। अनि 25 joulupäivä, jouluruoka ensi भिडियो होला है। jouluरुवाको बारेमा म नेक्स्ट भिडियोमा भन्छु। हस्त नमस्ते, धन्यवाद, फेरि भेटौँला। भिडियो लाइक गर्दै, शेयर गर्दै, सब्स्क्राइब गर्दै गर्नु होला। नमस्ते।